पुच्छगिच्छ चैनल दी तरफा थुआढ़ा सभनें दा स्वागत। अज्ज साढ़े बिच डाक्टर तरन सिंह जी, आयुर्वेद दे विशेषज्ञ, माहिर, साढ़े कन्नै न। तो इं'दे कोलों अस पुच्छने आं कि आयुर्वेद जेह्ड़ा ऐ, ओह् सारा किश, जि'यां कि आखने आं कि जड़ियां बूटियां पर गै आधारित ऐ। वैसे ते इ'यां भस्मां बगैरा दूए त्रिये चीजां बी चलदियां न, लेकिन जेह्ड़ा सब तो जैदा योगदान ऐ, ओह् ऐ बूह्टें दा। चाहे ओह् छोटे बूह्टे न, चाहे ओह् बड्डे बूह्टे न, जड़ियां बूटियां कोला लेइयै बड्डे बड्डे पेड़ पौधे तक। अज्ज इं'दे कोला पुच्छने आं अस कि इं'दा जेह्ड़ा साढ़ा योगदान ऐ बूह्टें दा साढ़े जीवन दे बिच, ओह् अस कि'यां उं'दे कोला जैदा कोला जैदा फायदा लेई सकने आं और कि'यां अस उ'नेंगी अपने घर दे बिच लगाचै ते उं'दे कोई नुकसान, जि'यां लोक सोचदे न कि बड़ा बड्डा बूह्टा बनी जाग। छोटे बूह्टे बी हैन, जि'यां तुलसी ऐ जां कुछ होर बूह्टे न जेह्ड़े अस घर च लगाई सकने आं। तो उं'दे कोला अस पुच्छने आं कि केह्ड़े केह्ड़े बूह्टे जेह्ड़े न जां जेह्ड़े अस अपने आस पास दिक्खने आं, उ'नां अस कि'यां फायदा लेई सकने आं। डाक्टर तरन सिंह जी, जरा साढ़े दर्शकें गी दस्सो तुस कि जेह्ड़े बूह्टे जेह्ड़े बी हैन, साढ़े जीवन च इं'दा केह् म्हत्तव ऐ और दोआइयां दे तौर उप्पर जां साढ़े जीवन च अस इ'नेंगी किस किस तरीके कन्नै अपने घरें बिच लगाइयै इं'दा फायदा लेई सकने आं। जमाने कदीम थमां गै आयुर्वेद जेह्ड़ा साढ़े साउथ एशिया दे जिन्ने घर घरौंदे न, उं'दा घरेलू इक चीज रेही दी ऐ। जेह्ड़े साढ़े पराने वैद, रिशी मुनि हे, उ'नें साढ़े मनुष्यता गी स्वस्थ रक्खने आस्तै उ'नें इक बड़ा शैल गै उपराला कीता, जेह्ड़ी आयुर्वेद दी उ'नें रचना कीती। आयुर्वेद च इक श्लोक आंदा ऐ, जेह्दे च दस्सेआ जंदा आयुर्वेद दा उद्देश्य केह् ऐ। आखेआ, "स्वस्थस्य स्वस्थ रक्षणम, आतुरस्य विकार प्रशमनम च।" यानी जेह्ड़ा स्वस्थ ऐ, सारें कोलों पैह्लें ओह्दे स्वास्थ्य दी रक्षा करो। फ्ही जे बमार होई जा, फिर तुसें उसी औषधि देनी। स्वास्थ्य दी रक्षा करने आस्तै उ'नें साढ़े जेह्ड़े खान पीन दा ढंग तरीका, बैह्न उट्ठन उ'नें त्यार कीता, जेह्ड़ा अस बड़ी देर तक फालो करदे रेह्। हून बी ग्राएं थाएं जेह्ड़े लोक न, उ'नेंगी फालो करदे न। जि'यां तुस अपनी किचन लेई लैओ, साढ़ी किचन अपने आप च इक बड़ी बड्डी पूरी डिस्पैंसरी ऐ। अगर जेह्ड़े अस मसाले उं'दे च यूज़ करने आं, उं'दा अगर स्हेई तरीके कन्नै इस्तेमाल करी लैचै, सारे मसाले, हल्दी, दूजा तीजा, साढ़े बचपन च कदें सट्ट लगदी ही ते साढ़ी मां दुद्ध च हल्दी पाइयै पलाई ओड़नी ते तेरे जख्म जेह्ड़े न, ओह् जल्दी ठीक होई जाने। ओह् असर बी करदी ही। इस्सै तरह काली मर्चां पान्ने आं अस, तेज पत्ता पान्ने आं। उं'दा मतलब एह् होंदा ऐ कि साढ़ा जेह्ड़ा पाचन सिस्टम ऐ, ओह् बिल्कुल ठीक र'वै। इक बड़ी नखिद्ध जेही दवाई आखदे न, सारे डाक्टर उसी मना करदे न जी, लाल मर्च निं खानी। लेकिन आयुर्वेद दे बिच लाल मर्च दा बी उद्देश्य दस्सेआ गेआ उसी पाने आस्तै। जि'यां लाल मर्च जेह्ड़ी ऐ, अगर तुसें उचित मात्रा च लेई दी जावै ते लंघन करदी, शरीर मोटा होऐ उसी पतला करी ओड़दी, डाइजेशन च ते इंप्रूवमेंट करदी ही करदी। लेकिन एह् निं कि तुसें लाल मर्च जेह्ड़ी ऐ, ओह् मते कोला मता खानी शुरू करती, फिर नुकसान बी करदी। अति सर्वदा वर्जयेत, एह् बी साढ़े वेदें च आए दा ऐ कि जेह्ड़ी अति ऐ, ओह् कुसै चीज़ दी खराब होंदी ऐ। अगर अस सारे मसालें गी, अपनी नेचर गी, अपने आस पास गी स्हेई तरीके कन्नै इस्तेमाल करचै ते ओह् साढ़े आस्तै फायदेमंद गै होग, नुकसान निं करग। इक में तुसें आयुर्वेद साढ़ी रैह्न सैह्न दी जिंदगी बिच किन्ना असर करदा हा, एह्दा तुसें एग्जांपल देनी चाहूँ। अज्ज असें उसी छड्डी गै ओड़े दा तकरीबन। पराने बजुर्ग कदें अपने बमारी दे साइन सिम्पटम दसदे हे ना, ते साइन सिम्पटम जेह्ड़े सिस्टम दसदे हे, ओह् आयुर्वेदिक दी टर्मिनोलॉजी दसदे हे। जि'यां मेरी बात बधी गेदी, शरीर दर्दां होआ दियां न, बात बधी गेदी, जि'यां मिगी कफ आवा दी, जे खट्टे डकार आवा दी, पित्त बधी दी ऐ। इस तरीके दियां जेह्ड़ियां गल्लां न, ओह् आयुर्वेदिक टर्मिनोलॉजी दे बिच गल्लां करदे हे। ते ओह्दे कन्नै केह् होंदा कि उ'नें आस पास दे जेह्ड़े बूह्टे हे, उं'दी जानकारी होंदी ही कि जेह्ड़े आयुर्वेद दे जेह्ड़ियां दवाइयां न, उं'दा केह्ड़ी बमारी च किस तरह इस्तेमाल करना, केह्ड़ी पित्त प्रशमन करदी ऐ, केह्ड़ी कफ हटांदी ऐ, केह्ड़ी बात ठीक करदी ऐ, पूरी जानकारी होंदी ऐ। जि'यां करियै अस खाना पीना जि'यां खन्ने, तुसें दिक्खेआ होना कदें, असें शनिवारें छोले खाने सारें घरें, केह्ड़ी दाल केह्ड़े दिन खानी ऐ, ओह् पूरा फिक्स्ड हा साढ़ा, ताकि बैलेंस डाइट जेह्ड़ी ऐ, ओह् सानूं मिलदी र'वै। ते आयुर्वेद दा जेह्ड़ा साढ़े जीवन दे बिच इन्नी जबरदस्त छाप रेही दी ऐ कि अगर अस उसी तरीके कन्नै फालो करदे रौंह्दे, ते अज्ज असेंगी इन्ने बड्डे बड्डे अस्पतालें ते इन्नी बड्डियां बड्डियां डिस्पैंसरियां, इन्ना बड्डा बजट, ओह्दी जरूरत गै नेईं पौनी ऐ। थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया, तुसें काफी अच्छी जानकारी दित्ती, जेह्ड़ी सानूं सारें गी गै अपनानी चाहिदी ऐ। बहुत शुक्रिया।